कइराम तोरा साला बस हम एलते कोड मारि लेबो। हां हां जा बस दीदी दर दर आगे से काम करे ना हमके देखी कामिया देखाई दी दगला मोहतर गप करছিস साला ও তোকে দেখি কামিয়া দেখাই দিছে তোর দাদা রয়েছে কোন একটা কোন খড়কাই নাই ছুটে রহে এখন হে তোকে দেখি কোন কামিয়া দেখাই দিছে हम कोठा लिया ना हां जा जल्दी ऐसा हवा लगे जा सपना लो दिल से तो के हमने के एमएस पीजी कॉमेडी ऑफिशियल चैनल से हमने आज के वीडियोटा যদি ভালো লাগলা কলে লাইক করবা সাবস্ক্রাইব করবা কমেন্ট कर देबा शेयर कर देबा যাতে আমরা আরো ভিডিও আপনি মার্কের মাঝে দেখাইলে আমরা আশা রাখবা